सिंध टेक्स्ट बुक बोर्ड की जानिब से किताबों की बरवक्त फराहमी का दावा सिर्फ दावा ही रह गया। 9वीं 10वीं और इंटरमीडिएट का 50% कोर्स मार्केट में दस्तयाब ही नहीं। तलबा और वालिदैन किताबों के उसूल के लिए मारे मारे फिर रहे हैं। ताज़ा तरीन सूरत हाल जानेंगे AY न्यूज़ के नुमाइंदे अनवर खान से। इस वक्त कराची के उर्दू बाजार में मौजूद है। जी अनवर, क्या सूरत हाल है? जी देखिए, नया तालीमी साल शुरू हो चुका है और उसके साथ साथ सिंध टेक्स्ट बुक बोर्ड समेत निजी जो पब्लिशर्स हैं उनकी किताबें भी इस वक्त उर्दू बाजार समेत शहर की किसी मार्केट के अंदर दस्तयाब नहीं है। बआसानी ये कहा जा सकता है कि अब भी तकरीबन 45 से 50% कोर्स दस्तयाब नहीं है। इंटर साल अव्वल की इस्लामियात, केमिस्ट्री और फिजिक्स की ताहाल किताबें सिंध टेक्स्ट बुक बोर्ड मार्केट में फराहम करने से कासिर है। और इसके साथ साथ जो दीगर निजी स्कूल हैं उनकी भी कॉपियों की कीमतें इंतहाई बुलंद तरीन सतह के ऊपर हैं। जो दावे और वादे किए गए थे कि तमाम की तमाम किताबें नए तालीमी सेशन के आगाज़ से फराहम कर दी जाएंगी, तो फराहम नहीं की जा सकी हैं। चंद रोज़ कबल जो है वो सिंध टेक्स्ट बुक बोर्ड की जानिब से इसी मार्केट के अंदर एक कार्रवाई की गई थी कि जहाँ पर सिंध टेक्स्ट बुक बोर्ड की किताबें जो कि दीगर पब्लिशर शाये कर रहे थे कवायद के बरस, उनके खिलाफ कार्रवाई की गई थी और मुतादिद को हिरासत में भी लिया गया था। और इस वक्त उर्दू बाजार की अगर बात की जाएगी तो कमोबेश उर्दू बाजार समेत तमाम मार्केटों के अंदर किसी भी किस्म की वो सूरत हाल नज़र नहीं आ रही जो कि अमूमी तौर पर नज़र आनी चाहिए। वालिदैन मुश्किलात के शिकार हैं। तालिबे इल्म कॉलेज पहुँचते हैं, स्कूल पहुँचते हैं और वक्त निकाल कर इस बाजार के अंदर आते हैं किताबों की उसूली खरीदारी के लिए, ताहम उनको वो किताबें दस्तियाब नहीं है। इसके साथ साथ प्रैक्टिकल जर्नल्स जो है 9वीं 10वीं फर्स्ट ईयर सेकेंड ईयर के तब्दील हो चुके हैं और वो भी मार्केट के अंदर दस्तियाब नहीं है। तो ये वो सूरत हाल है कि जिसकी वजह से तालिबे इल्मों को और वालिदैन को मुश्किलात का सामना करना पड़ रहा है। इंटर साल अव्वल के दाखिलों का मरहला तकरीबन मुकम्मल हो चुका है और आइंदा चंद रोज़ के अंदर उनकी क्लासेस का भी आगाज़ हो जाएगा। अगर पुरानी किताब अगर बच्चे खरीद के लेके जाते हैं तो वो निसाब तब्दील हो चुका होता है। इस वजह से वालिदैन और बच्चे दोनों मुश्किलात का शिकार हैं। इस साल भी नए तालीमी सेशन के आगाज़ उसके दौरान भी तलबा दरसी कुतुब के हुसूल से ताहाल महरूम है। जी, और नए तालीमी साल का आगाज हुए 3 हफ्ते हो गए, लेकिन कराची के तलबा और उनके वालिदैन अब तक सिंध टेक्स्ट बुक बोर्ड की किताबों की तलाश में हैं। मज़ीद जानते हैं हमारी नुमाइंदा रूहा फातिमा से, जो उर्दू बाजार में किताबों की तलाश में मौजूद स्कूल टीचर के साथ मौजूद है। बिल्कुल, मैं इस वक्त मौजूद हूँ कराची के उर्दू बाजार में। यहाँ वालिदैन और तलबा का जमे गफीर लग चुका है क्योंकि उर्दू बाजार में भी अब जो 9वीं और 10वीं जमात की किताबें हैं वो नहीं मिल रही हैं। आज से 2 रोज कबल पुलिस ने कार्रवाई की थी जिसमें कुछ पब्लिशर्स को भी अरेस्ट किया गया था, चूँकि उन पर इल्ज़ाम ये था कि पब्लिशर्स जो है वो सिंध टेक्स्ट बोर्ड की बुक खुद पब्लिश करके बेच रहे हैं, जो कि गैर कानूनी है। मेरे साथ एक खातून मौजूद हैं जो कि बच्चों को पढ़ाती हैं, तो वो बताएंगी कि उनको कितनी मुश्किलात का सामना करना पड़ रहा है। आप देखें, स्कूल में पढ़ाई शुरू हो गई है लेकिन बच्चों के पास अब तक बुक्स अवेलेबल ही नहीं है। तो अगर गवर्नमेंट बुक्स चेंज कर रही है तो उनको इनकी प्रिंटिंग का एक टाइम ड्यूरेशन सेट कर लेना चाहिए ताकि बुक्स अवेलेबल हो, बच्चों की पढ़ाई का लॉस ना हो। स्कूल वाले पेरेंट्स से कहते हैं कि बुक्स लेकर आएं, तो उनका भी यही कहना होता है कि उर्दू बाजार हो या फिर कोई भी बाजार हो, जो 9वीं और 10वीं और दीगर जमातों की जो किताबें हैं वो इस वक्त बाजारों में मुयस्सर नहीं है। और वालिदैन और तलबा का कहना है कि हर साल यही होता है, किताबें नहीं मिलती, सेशन शुरू हो जाता है, स्कूल वाले दबाव डालते हैं कि उनकी लिखी किताब ही चाहिए। प्राइवेट पब्लिशर हर साल किताब बदल देता है, पुरानी किताब भी काम नहीं आती। तलबा का कहना है कि दुकानों पर किताबें तलाश करें या इम्तहानात की तैयारी करें। दुकानों में उन्होंने आज बोला देखे आऊँ, पर्ची बोलने कल आके आप ले जाइएगा। मुसलसल आ रहा हूँ, मुझे नहीं मिल रहा है, ये बुक ही नहीं मिल रही। बताएं पहले कि शॉर्ट है कि बने नहीं, कि भाई कुछ बोलने कुछ ढूंढ के यहाँ से 4 बुकें मिली हैं, वो 5200 रुपए की हैं, जिसमें एक मैथ की और मैथ की वर्क बुक, इंग्लिश और इंग्लिश की वर्क बुक। 15 दिन से किताबें ढूंढता फिर रहा हूँ लेकिन किताबें कहीं नहीं मिल रही हैं मेरे को। अभी बच्चे उर्दू बाजार में जा रहे हैं, किसी और अगर जगह पे जा रहे हैं बुक्स के लिए, अब उनको इन सारी मुश्किलात का पेश करते जाएंगे, अपने पेपर की तैयारी करेंगे या फिर पढ़ने में ध्यान देंगे। हर साल ही ये लोग तो यही परेशानी पेरेंट्स को देते हैं कि किताबें नहीं मिल रही हैं, किताबें नहीं मिल रही हैं, और फिर वो उनको प्रेशराइज भी ये करते हैं कि जी यही लानी है। हर साल चेंज करते हैं तो वो किताबें जो पहले बच्चे पढ़ रहे होते हैं वो नए बच्चे के काम में आती ही नहीं है किताबें। बुक की शॉर्टेज हुई है, स्कूल की बुक शॉप पे भी बुक्स नहीं मिल रही, यहाँ आएंगे तो यहाँ पे भी बुक्स नहीं मिल रही। अभी मैं आती हूँ लेने के लिए, वो कहते हैं 1 हफ्ते के बाद आइएगा आप, और अगर मैं एक स्कूल से जाकर कोर्स लेती हूँ तो वो मुझे बहुत ज्यादा महंगा पड़ता है। इंटर की सारी किताबें मौजूद है, जो चीज केमिस्ट्री फिजिक्स जो चेंज हो रही है वो आनी है, वो 1-2 दिन में आ जाएंगी, जैसे कि मैथ वगैरह वो आ जाएंगे। 9-10 तो सारा कम्प्लीट है। यकमुश्त जो है ना बुक्स नहीं आती, स्टेप बाय स्टेप आती हैं, इस वजह से शॉर्टेज हो जाती है किताबों में। 3-4 लाख डिमांड है तो 40,000 वो कहाँ से पूरी करेंगे।
اندرون سندھی ٹیکسٹ بک بورڈ کی جانب سے تعلیمی اداروں میں کتابوں کی فراہمی یقینی نہیں بنائی جا سکی. سرکاری تعلیمی اداروں میں تدریسی عمل تاخیر کا شکار ہے. مزید جانتے ہیں سکھر سے ہمارے نمائندے ناصر عباس جعفری سے. جی بالکل، محکمہ تعلیم اور سندھ ٹیکسٹ بک بورڈ کی لاپرواہی. ان سرکاری اسکولوں میں اب تک کورس فراہم نہیں کیا گیا ہے. آج سے چند روز قبل ٹیچر ایسوسیشن کی جانب سے وزیر اعلیٰ سندھ چیئرمین ٹیکسٹ بک بورڈ کو بھی ایک خط لکھا گیا جس میں یہ بتایا گیا ہے کہ محکمہ تعلیم اور سندھ ٹیکسٹ بک بورڈ کی اس سال بھی جو ہے لاپرواہی کی وجہ سے جو ہے وہ کورس فراہم نہیں کیا گیا. اس وقت سرکاری اسکول میں ٹیچر موجود ہیں، ان سے جانتے ہیں. تقریباً 1/3 جو ہے وہ منتھ گزر چکا ہے، لیکن اب تک ہمیں جو ہے وہ 50% کورس دیا گیا ہے، جس کے اندر انگلش لینگویج کا وہ بالکل بھی اویلیبل نہیں ہے، اور جو بکس اردو اس میں دی گئی ہیں ہمیں لینگویج کے اندر وہ بھی 50% دی گئی ہیں. اس کے علاوہ ہمارے پاس پرائمری جو سیکشن تھا اس کے اندر سے ایک بھی بک ہمیں اویلیبل نہیں ہے آج تک، اور نہ ہی یہ کورس جو ہے وہ ہمیں کوئی ایک آدھ بک بھی دی گئی ہے کہ ہم ان سے پڑھا لیا جائے. جی بالکل، آپ نے ان کی بات سنی. ان کا یہی کہنا ہے کہ پرائمری اور ہائی اسکول کی جو کتابیں ہیں وہ اب تک فراہم نہیں کی گئی ہیں. اگر بات کریں بازار کی تو بازار میں بھی جو ہے وہ شارٹیج ہے. اگر کہیں کوئی کورس مل بھی رہا ہے تو ان کی قیمتیں اتنی زیادہ ہیں جو عام انسان کی قوت خرید سے باہر ہیں. ضرورت اس امر کی ہے کہ محکمہ تعلیم اور سندھ ٹیکسٹ بک بورڈ جو ہے وہ کورس کی فراہمی کو یقینی بنائے، اور جس سے جو ہے وہ بچوں کا جو مستقبل ہے وہ داؤ پہ نہ لگ سکے. جی. اور سندھ ٹیکسٹ بک بورڈ کا دعویٰ ہے کہ سیشن شروع ہونے سے پہلے کتابیں فراہم کر دی تھیں. پرائیویٹ پبلشرز نے اپنی کتابوں کی مہنگی داموں فروخت کے لیے سرکاری کتابوں کو مارکیٹ میں نہیں آنے دیا. سندھ ٹیکسٹ بک بورڈ کراچی کیمپ کے انچارج پروفیسر عبدالباقی کا کہنا ہے کہ بلیک میلنگ میں ملوث عناصر کے خلاف مقدمہ درج کروا دیا ہے. کے اکاؤنٹس سے نہیں ہے شارٹیج. جو کتابیں 30 سال پہلے چل رہی تھیں، 25 سال 45 سال 50 سال پرانی کتابیں چل رہی تھیں، ان کو ہم نے نئے نصاب کے مطابق تیار کر کے بچوں کو پرووائڈ کی ہیں. ایسے پبلشرز ہمیں دیکھنے کو ملے اپنی کتابوں کو آگے کرنے کے لیے سندھ ٹیکسٹ بک بورڈ کی کتابوں کو پیچھے کر دیتے تھے، اور پھر وہ بلیک میلنگ بھی ہوتی تھی کہ بھائی ہم سے فلاں پبلشر کی اتنی کتابیں لوگے تو پھر ہم آپ کو سندھ ٹیکسٹ بک بورڈ کی اتنی کوانٹٹی دیں گے. پرائیویٹ پبلشرز کی کتابیں ہیں وہ مہنگے داموں میں بیچی جاتی ہیں. ایسے لوگوں کی نشاندہی کی اس بلیک میلنگ میں یا پھر جو غیر قانونی کاموں میں ملوث تھے ان کے خلاف ہم نے FIR درج کرائی تھی. مارکیٹ میں کتابیں اویلیبل تھیں، اسٹیکر وغیرہ لگانے کی وجہ سے تھوڑا سا ہم لیٹ ہو گئے تھے، مگر سیشن شروع ہونے سے پہلے ہی کتابیں مارکیٹ میں مہیا تھیں. تو نئے تعلیمی سال کو شروع ہوئے 3 مہینے ہو چکے ہیں، سیشن شروع بھی ہو چکے ہیں، 3 ہفتے ہو چکے ہیں، لیکن کتابیں ہیں کہ مل کے نہیں دے رہی ہیں. سندھ ٹیکسٹ بک بورڈ کی جانب سے بروقت فراہمی کا دعویٰ صرف دعویٰ رہ گیا ہے، کیونکہ 9ویں 10ویں انٹرمیڈیٹ کا 50% کورس مارکیٹ میں دستیاب بھی نہیں ہے. طلبہ والدین کتابوں کے حصول کے لیے مارے پھر رہے ہیں، اور وہ جہاں جا رہے ہیں انہیں یہی بتایا جا رہا ہے کہ ہمارے پاس کتابیں اویلیبل نہیں ہیں، جبکہ نجی اسکولز کے اسٹیشنری کے دام بھی آسمان پر پہنچ چکے ہیں. جبکہ دوسری ہی جانب جب ہم نے بات کرنے کی کوشش کی ڈاکٹر عبدالباقی جو کہ انچارج ہے سندھ ٹیکسٹ بک بورڈ کے، تو ان کا یہ کہنا ہے کہ سیشن شروع ہونے سے پہلے کتابیں فراہم کر دی تھیں، لیکن پرائیویٹ پبلشرز نے اپنی کتابوں کی مہنگے داموں میں فروخت کے لیے سرکاری کتابوں کو مارکیٹ میں نہیں آنے دیا. اب سوال یہاں یہ کھڑا ہوتا ہے کہ سندھ ٹیکسٹ بک بورڈ زیادہ طاقتور ہے یا پھر پرائیویٹ پبلشر؟